हाय राम, के बात है? ये तो म्हारे लत्ते टंग रहे सारे। मैं रोई थी उसने, मखा तेरे जेठ है ना, तड़कै ऑफिस में जावेंगे अर इनके कपड़े के धोकर प्रेस कर दिए, पर क्यां नै सुणना हो है। मंजू ए, ए मंजू! हाँ जीजी, के बात होगी, क्यों चिल्लाण लाग रही हो? चिल्लाऊं ना तो के अपणे घरक्यां नै रोऊं मैं? तू नू बता दे, एक बिगड़ा तू काम धरती पे, कदे वो दिन आओगा जब तू करके दे देगी? ऐसा के काम रह गया? कल मैंने के कही थी तेरे तै? हैं? मखा तेरे जेठ के लत्ते मैले सैं, धो दिए, प्रेस कर दिए, तड़कै उसकी इंपॉर्टेंट मीटिंग है। कड़ै है वे? आई मन्नै और किमे काम ही कोन्या। ये के लत्ते लत्ते का काम है, किमे हाथ पल्ला थाम भी ला लिया करो। आए बेशरम, शर्म तो ना आती होगी नू कहते नै। जब धणी बीरे नै खर्चा करणा हो ना, जब टकाटक उसे जेठ पर पे गोज में, तम कती गोज नै पाड़ण नै हो जाओ सो, जब ना दिखे, अब तड़कै इसका काम भी करणा पड़ेगा। फेर बेबे, घर में तो रहवां हाँ, इब खर्चा कित तै लेण जावां? तो मेरा मुंह आता फूक देती, मैं धो लेती, हाँ क्यों मरी थी? के बात होगी? माँ, थारे बेटे की आज मीटिंग थी अर गाभे धोण की कही थी, काल इस बंदड़ी तै ईब लग ना धुए हुए, मैं बता के दूं इब उननै, मेरे सर होंगे। ना टेम लग गया मन्नै, पहले डांगरां का करण चली गई अर फेर यो घर का सारा पड़ा था, माँ के बकरियां के बत्ते लाया करे, हैं? दिन तो बहुत बड्डा हो है, अक सारा दिन वो डांगरां के पूंछड़े के बंधी रहा करे। इस तै नू पूछ, मीटिंग में के पहरेगा, कितना नुकसान होगा उसका। फेर जीजी दूसरे दे दे कपड़े इतने। ए ड्रेसअप होया करे, नू ना होंदा किमे पहर के चल्या जागा। खेत में जा है वो, कुर्ता पजामा पहर के नर चला जागा, 10 आदमियां में बैठेगा बड़े बड़े में, उड़ै होया करे मीटिंग, समझ गई? अरे कम तै कम धणी बीर ना कमाते तो जी तो लेण द्यो। फिर इसा तो बोरा वो। कह के है बेरा तमने? थोड़ा बहुत हाथ पल्ला तू भी हिला सके। नू बोला है मैं ना, इस ट्यूनिंग में बोला है, देख ले बड्डी हूँ इसतै। माँ, मेरा यो मतलब ना था, मैं एकली के तेरा मतलब के है? तै मतलब समझा पहले तू। तेरे मास ती मेरा मतलब समझ में नहीं आए हैं। माँ, मेरा यो मतलब था, मेरा वो मतलब था, तू आज पहले मेरा मतलब समझा। माँ, मैं एक जी हूँ, कई जी कोन्या बणे मेरे मत है, इब एक के काम बणेगा। जब इसने रुपये चाहिए ना, जब तो तेरे पल्लू के बन जा है, माँ इतने दिवा दे, माँ नू करूंगी। सीख ले किमे, जै किमे काम धंधा करण जोगे ना सो ना, तो न्यो का चाल्या करो। जरूरत सै तमने इनकी, कमानते कोन्या, अड़ी भीड़ में ये काम आवे हैं, अर दो काम फालतू कर देगी ना, तो देही का किम्मे ना बिगड़े। ऊं भी तो ना हम ले जा रखे हाँ, खाती पीती भी तू न्यू करेगी ना, तो कराएगी, फिर तेरा भरण में भी ना आवे। अर रही बात काम की, काम तो करणा पड़ेगा, ना तो अपणा बोहिया बिस्तरा बांध अर अपणा घरां भाज जा। आराम तै सोइए 12-1 बजे ताईं, ऊं भी थारा उड़ै किमे काम तो सै कोन्या, कम तै कम आड़े टूक तो बचेंगे, नाज तो बचेगा। ना माँ, इसी बात क्यों करण लाग रही है? अर करूँ तो हूँ काम जितना मेरे तै बणै, उस तै भी फालतू करूँ। बणन नै के हो रहा तेरे? किमे टीबी के मरीज है तू? थोड़ा बहुत मैं भी करूँ, थोड़ा बहुत माँ तू भी कर ले है, थोड़ा बहुत पूनम भी कर ले है। डांगरां का तो सारा ही मैं सरका का हूँ। फिर के रह जाए इस खातर नू? ए जीजी, ठीक सै, कोई ना, कपड़े धोणे याद रहे, हर इब धो दूंगी। हाँ, तो फिर न्यू मान लिया कर, एक कबर मन्नै ना कह दे। इब के धो दे फिर? ये तो बेचारे का जाण का टेम सै। जा कोई ना, दूसरे लत्ते काढ। ना माँ, मन्नै कलह होगी। बात सुण, इब ती तो वा सुणै थी, इब सुणती नहीं है। मुंह ना लाग्या कर उसके, समझ गई? इसी किमे ल्यांती हार ना हो रही तू, अर ना तू आड़ै करती हार हो रही। ठोक दूंगी गेर कै कमरे में, 10 दिन तक कुआड़ कोन खोलूंगी, सड़क मर जाएगी, अर फिर कह दूंगी बीमार थी, मर गई। माँ, तन्नै तो समझणा चाहिए। के समझूं? मैं तो दुराणी जिठाणी है, तू तो सासू है ना। हाँ, तो फिर सासू हूँ तो वो छोरे नै नहीं कह सकती के किमे काम धंधा कर ले? सारे दिन वो खाट नै तोड़ी जा घर नै। माँ, मेरी के मानै है वो, अर जै इसा ए उसनै लागणा होंदा तो माँ तू लुआ देंदी मेरे तै आण तै पहले। भीतर मर ले अर रसोई नै संगवा दे सारी नै। जिस घर में तड़कै राणी गहन माचण लाग जा ना, उस घर में बरकत होए कोन्या। अर या बहाने ढूंढी जा है, अक देखां किस गेला टक्कर मारण का सही मौका है। अरे न्यू ना देखती तड़कै तड़कै आणियां का, जाणियां का, कोई ड्यूटी जा है, कोई खेत में जा है, कोई क्यार में जा है। हैं? बस, किमे करणा ना धरणा, करणी धरणी ना आई, मेरा ना धरणी आई, नास पिट्टी। बस ए बेटी, चैन सा हो गया, हाथ दुखण लाग जाए लाडो तेरे। और तन्नै तो सारा आशीर्वाद दे गयो, सीळी सपूती हो, बूढ़ सुहागण हो, भाई जी और साईं जी और परमात्मा थारी जोड़ी बणाई राखै है। गोली ले ली थी माया? गोली ले ली थी बेटा, बहुत ध्यान राखै तू, हैं? ए ना दाबै बे, ठीक सै मैं बे। कोई ना, मैं दाब दूंगी, बैठी दूर। अच्छा, तो सुत्ती सेवा करे तू तो, हैं? तेरी मौसी के भी दाब्या कर पां। माँ। हाँ बेटा। मेरी मौसी कित सै? अरे मौसी, मौसी, ढूसिया आला पहाड़ बणा दिया मौसी का तमने तो। मैं मरगी के जीऊं सूं, मन्ने को बूझण तू कदे भी। आए, तू बैठी सै जिदे तो तन्नै बूझ ली माँ कही सै। तो के करेगा तू मौसी का? मन्नै बता दिया कदे तो किमे। न्यू पूछा था, अपणे बाजार में एक नया ऑफिस खुल्या सै। हैं। फिर तेरी मौसी नै बिठाओगा उड़ै? ये तो बात सुण दी तो कोनी पूरी। तो बता दे ल्या। उसमें पैसे लगावां सां। Our new सै घर में मौसी तै चाचा तै सलाह मशवरा हो जाए ना, तो ठीक रहेगा। पैसा लगाओ सै अर सलाह मशवरा लेगा। मैं बेटा समझी कोनी, के कहणा चाहो तू? अब जिब्बे तो तेरे पै पूछता कोनी, समझदार आदमी तो इतनी कहणे में समझ जाया करे। ठीक है बेटा, फर्क सै। तेरी मौसी में मेरे में फर्क सै बेटा, ये तो बात ठीक कहते हो। थोड़ा सा मीठा कम गेरिए। मैं तो मीठे का तो पिया करूँ, चीनी ना गेरेगी, थोड़ा सा किसी फिर। शुगर हो जाएगी, ज्यादा मीठा की पीवेगी तो। मर जाएंगे और इससे फालतू के होगा? हाँ, और तेरी मौसी सै भीतर, और बतला ले जा। ये बात ना करया करे। तो? एक बाप तो छोटा सा छोड़ के चला गया, तू न्यू कह सै मैं मर जाएंगी। हाँ, या बात तू याद दिवाओ सै। मैं या सोचूं थी यार, मैं कही कोनी। अर मैं कह दिया ना तो तू उल्टा उथळा भी दिया यार मन्नै। के? मेरे न्यू मन में आई, देख बाप तो चल्या गया, अर बेटा भी मौसी मौसी करी जा सै। हैं? मेरी तो इज्जत भी तेरे बाबू सेती ले गया है। इज्जत को ले गया, माँ समझी कोनी। इब उनने पूछ लेंगे ना, तो उसका वो थोड़ा सा वो हो जाएगा, न्यू नहीं तो उसका मन में न्यू हो जाएगा, आपकी माँ माँ ने पूछे सै। वा तो बात स्याणी समझदारी की सै बेटा, पूछ ले, कोई बात कोनी। और देखिए, सोच समझ के लाइए पीसे। लगावणे तो हमने सैं। हाँ। उन पे पूछ ली तो उनका बड़ापन हो जाएगा थोड़ा सा। ना, ठीक बात सै। के दूसरे हैं बेटा। हाँ। घर तो अरे एक बाप की जगह। हाँ भाई, बाप की जगह तो भाई बात तो काका ऐसे। ठीक बात सै भाई, बूझ के काम करोगे तो घर भी सुथरा बंध्या रहे। अर बहुआं मन में फर्क कोनी आओगा। बड्डे स्याणे ने पूछ के चाल पड़े ना। ठीक है सै। तो आदमी न्यू कहा करे, धोखा कोन खाया करे। ना सही, अर धोखा लाग जाए कोई चीज में तो फिर उस पर बोझ भी कोनी आवे, न्यू कह बूझी थी मैं तो। बूझी थी। सही कहा बेटा, या तो समझदारी बात सै तेरी। अर लाग जाए तो भाई, आगे किस्मत की बात सै। ना बेटा, वा बात सै, करां तो न्यू ही सां, आगे फायदा होवे। और के? हैं? और करो भाई, आगे बढ़ो चढ़ो मत, या ही कहूँ सूं। ठीक सै। और वो बिक्कड़ भीतर ने सै के? हाँ, भीतर है। चल, मैं पूछ लूँ सूं। और हंस के जाइए, बड्डा है बेटा। वो तो चल जाऊंगा माँ। या बाण तन्नै रोज सिखाऊंगी मैं। और कैसा चप्पल बजाण लाग जाया कर। ना। हाँ, मौसी मौसी कर दिया कर। बोल के, इब हाँ। बूढ़ा आदमी की ढाल खंगारा तो करना कोनी, अब मैं बाहर तै बोल जाया करूँ, मौसी। बोल जा ना, चप्पड़ टप्पड़ टप्पड़ करण आई जा। ठीक सै। ठीक सै। ठीक सै। ठीक सै, समझदारी बात सै छोरे की या तो। कि माँ ने बूझी जा तो हेमलता के मन में फर्क आवे। और उसने बूझ के काम करी जागा तो ठीक सै। मेरी भी उम्र के दिन अच्छे दाम हो जाएंगे। के कहो थी? के कहूँ थी? जब तो ये छोरा ब्याह दिया, अक बहू गरीब घर की आओगी अर छोरे ने भी समझावेगी अर दगड़ दगड़ काम कराएगी। पर ये तो अच्छा बोकड़ा आया, तड़के लगा है वो लड़न। सींग पे ना रहे, देखां कुण सा फंसेगा और कुण से गेला लड़ूंगी। ये मस्यां ही दूर पाड़ के आई हूँ। फिर मन्ने के न्यू बेरा था इसी लिकड़ेगी। मैं तो न्यू ये सोचूं था, ले दिखाए छोरा किसे ढाल, बड़ में आ जा, बड़ में आ जा, लाग जा किते काम धंधे। सही हो गया था, रेल का सही इंजन बन गया। इसा ए छोरा और इसी ए बहू। मैं तो न्यू सोची काम धंधा लाग जाएगा किमे, भाई जिम्मेवारी तो पड़े है ब्याह होया पाछे, पर यो कड़ै काम धंधा, सारा दिन खाट में तो कोनी पाटता यो। और कहूँ हूँ तो गुर्रे काढ़े है, हाँ, कर लूंगा। तो न्यू कद ताईं गुजारे होंगे, ये बड़े कद ताईं करेंगे, इसका समझ में कोनी आंदी। या बात मैं हजार बार समझा ली, बहू तो ये समझा ली, माँ भी थोड़ा सीळा करके खा ले, ठीक है, इसे तुम कमाते हार ना हो रे, अपना दो रोटी मिल रहे हैं, सुख तै अपना खा ल्यो और अपना धंधा करया करो, मैं कितना होगा। और कल ने ये छोरा नाट जाएगा, जब के करेंगे? अगला घर ना बसा रहा। फिर आप पे लाग जाए कमाण। आप पे लाग लिए। ना सर ऐसा नहीं भाई, बाबू का होटल चलता दिखे सै इन्हें। बाबू कितने एक दिन होटल में राशन ले लगे रहेगा, बाबू के भी तो टूटेंगे, हैं? अरे बड़का आला हो जाएगा, इसका इन्ना का खर्चा कोन पाटता, उन बड़का का कड़े तो पाटेगा इन पे। और तो बड़ले गैल लाग ले, न्यू कह ले भाई थारे गैल कर लूंगा, वो के दुश्मन सै। अरे नौकरी का तो जिक्र ही ना करो उस कुत्ते आगे, न्यू कहे थारे के पाँव धर रहा हूँ, मेरे तो मौज करण के दिन सै, छोटा सूं, हैं, छोटा जब बड्डा कमावा है तो छोटे ने के जरूरत सै, ये बात सै तो रे। हाँ, तो छोटा सा तुम्हारे टेंट में गुड़ के भरेगा, कद ताईं ओटेंगे वे भी, उनके भी तो बालक हैं। के बताऊं इब? के बताऊं? तो इब तो समझ जाना चाहिए ससुर ने, फिर कद समझेगा? के बाबू, तम भी के जिक्रा करी जाओ सारी बर उसका, उसने कोन करना के मैं भी? तू क्या कागज से ठा रहा है? कागज के ठा रहा बाबू, पहले आ रहा है। गुड़गांव में एक नई कंपनी लागे है। अच्छा। और उसके इमने साझेवाल बने हैं। हाँ। मैं न्यू सोचूं हूँ, यो किमे रपिया पड़्या अपणे धोरै, उठै लगा द्यां, अर नहीं तो पाछै घणे घणे रपिये देणे फंसेंगे उठै तो। भाई, बात तो तेरी ठीक सै। फेर पहले पांच सात आदमी और तसल्ली कर ले जाणकारां तै, फेर पां फंसाइए इसमें। बाबू, जितने मुंह और उतनी बात, कोई तो ठीक कहणिया पावैगा, अर उनमें तै ना नौ माणस तो न्यू, 10 तै पूछां तो नौ माणस तो नाटणे पावैंगे, है कि नहीं माँ? अरे तेरे बाबू का कहण का मतलब यो ना है, तेरा बाबू न्यू कह है भाई इतना रपिया लाओ हो तो जांच पड़ताल करके नै लाइयो बेटा। वा बात तो मानां हम। जांच पड़ताल कर राखी सै मौसी, बड़े बड़े जो पैसा आले सैं ना, वे लाइन में खड़े सैं। अर बाबू, एक बात और किसी बड्डी है, उननै न्यू कही है, अक भाई जो नाम कंपनी का तम दोगे ना, वो ही नाम चलेगा। तो मन्नै तो न्यू कह दी, अक मैं तो मेरे माँ अर बाबू का नाम लिखूंगा उठै। वा तो तेरी बेटा मर्जी है, चाहे अपणे नाम पर ले ले, चाहे म्हारे नाम पर ले ले। माँ। हम के कौन से फिर हम के सदा बैठे रहांगे? थम भाई थारे नाम तै कराए ल्यो, के बाळकां के नाम तै कराए द्यो। ना, ना, माँ बाप सब तै बड्डे हों बाबू, फिर थारे साइन चाहिए उरै। अरे साइन सुइन तो हम कर देंगे, साइन की बड्डी बात सै। भाई, ले ये तो मैं साइन कर दूंगा। ठीक है, थम एक काम और करो भाई, उन्नै सोनू नै भी थारे गेल्यां ला ल्यो ना, वो न्यू ए खाट तोड़ेगा उरै, सारी जिंदगी खून पीवेगा। जब अब उठै किमे बखेड़ा कर आया वो, कुण भर भुगतेगा, हैं? के बखेड़ा करेगा जी, थारे धोरै रहेगा तो। हाँ, म्हारे धोरै रहेगा। इसके भी होंगे के? आज ताईं रहा म्हारे धोरै कदे वो। अरे साइन करणे सैं मन्नै भी। माँ, वो साइन तो म्हारे दे, अच्छा तेरा नाम ना लिखा जाएगा। किसी लिखूं? इसका कर दे। मेरे बाबू के नीचे लिख दे। देख ले, छोटे छोटे अक्षर में ना लिखे माँ तू। तो फिर मन्नै तो भाई दिखण का भी तो टोटा हो रहा है। वो सी पड़ी होनी सी। मुश्किल तो करणा पड़ा है भाई मन्नै तो। बस वो बाबू वाला नाम मिटाओगी। हाँ, मिट गया तेरे बाबू का नाम। ले। अर बाबू, न्यू है कि मैं तो रुपया करना सै, अर थोड़ा बहुत की जरूरत पड़े ना, तो किन्ने तै कर दियो। अरे कर दियो। कर देंगे, वो रपिये तो हो जाएंगे। फिर भाई नै बड़ो चपड़ो कर ला ल्यो रे गेल्यां। क्यों म्हारी छाती में रात गिरवा राखी सै। दोनों लोग लुगाई एक से हो गए ये तो आड़ै। यो किते दो पैसा काम धंधा लिकड़ जा, कम तै कम बहू नै चलाई तो बैठ जाएगी। मौसी, उस मार्केट में आलसंगी आदमी काम कोन दे, अर यो आलसंगी सै। फिर आलसंगी नै तो भाई बणाओ ना सड़संगी, हैं? न्यू कद लग काम चलेगा? इब तुम एक बात बताओ भाई, तम कमाओ हो, कद लग उसका बोभा भर दोगे? एक दिन तो इसा आवैगा जब तम भी न्यू कहोगे, अक माए, इन्नै कह देना अपणा खर्चा काढ लेगा। तो इसा काम होणा क्यूँ दो? पहले समझा दो उसनै, अपणी गैल ले जाण लागो, जरूरी थोड़ी है वो अफसर बणे। किते हो काम धंधा में छोटा मोटा माला जाए दियो। ले भाई, करड़ा काम सै, मौसी, नै भी कुण समझावै? ए माँ, एक बात बता, तन्नै तो वो जाम राख्या है, ये तेरी ना मानता तो हमारी मान लेगा? अर और दिन सी वो बनवारी का छोरा का लठ मार आया, बता के तुक था, कोई लड़ाई थी ना किमे और थी ना। अरे जिद्दे तो कहवां सां भाई, थारे गैल ला ले उसनै, थारे गैल गैल रह जागा। रह लिया, काम करणिया तो अपणा काम आप टोह लिया करै है, किसे कहे तै ना करया करै। अर अगर उन्नै तो दिखै जाके बस हम कमाणिये रहे। अब तो भाई, वो अपणा काम चालू करो सो, थम इसमें फंसाए थे उसनै किते न किते, कर लेगा। काका, वो तो इतनी राखै सै, और दिन मन्नै थोड़ी कोन कही उसनै, न्यू बोल्या, तू कुण सै भाई? मेरे माँ बाबू कोन कहंदे जिद्दे। हाँ, या तो उसका मुंह पे धरी रहे सै। ठीक सै सोमबीर, चाल, और बैठी काम ना चलै। अर माँ, 2 दिन लग जाएंगे हमनै। ठीक सै भाई। लत्ते कपड़े रे? लत्ते कपड़े घाल राखे बैग में। ठीक सै। सुण, लत्ते कपड़े उठै बणै के गा, यो तो ठीक सै, इसनै तो जिद्दे सजा ले है, क्यों तड़के शाम नै तो आणा ए सै। अरे फिर भी यार, ऑफिस आ जा, गन ले कड़ ले। इनकै भी सारी हाण बस नू लागी रहे, कमा ल्यां किते तै रपिया आ जा उठै तै पां फंसा ले। काम बत्ता तो बढ़िया होया करै। हाँ, वो तो ठीक सै, और उसका बंदड़े का के कर ले? उसका तो किमे ना कर सकते, बढ़िया, बढ़िया होया करै काम का। इब अगले वाला देख कितना दिमाग लगा रहे हैं, वो बिकण तै पहले आए, न्यू है सस्ते रेटां में खरीद लेंगे, कल नै के बेरा कितने रुपये लागेंगे, रुपया हो धोरै ना हो, इब तो लिया जागा जुगाड़ सै। तो बाळक जो करै सै ना, आखिर पढ़े लिखे सै। तो लगन सै इनमें करण की। हाँ। असली रोळा तो लगन पर सै ना। वो एक पीवेगा। मन्नै तो ना तो वो मरण देता, ना वो जीण देता। या लिस्ट भी लाग ली, इसमें भी नंबर कोनी आया। के बात है, क्यूकर नू बीमार की ढाल चल रहा है? बीमार ही सूं मैं, कदे बेरा लेवे है, कदे फुर्सत मिलै तो बेरा लेवे ना, के हो रहा है के नहीं। फुर्सत ना मैं के वकील लाग रहा हूँ, सारा दिन घर नै रहूँ सूं। घर नै रहवे है तो दो पीसिया का धंधा भी कर ले, क्यां नै सुणनी पड़े मन्नै किसे की। धंधा स्याणी कितने इंटरव्यू दे रखे हैं, किते काम ना बणे तो मैं के करूँ? फिर किते कंपनी में पूछ ले। इतना पढ़्या लिख्या, 10,000 रुपया में कंपनी में नौकरी करूंगा मैं? हाँ, लाख की मिले नी, 10 की करे नी। सही है, इतणा मन्ने नुए ताने सुणन ने मिलेंगे सारे कुणबे के। अर किमे बात कोनी, कदे अपना टाइम भी आवेगा। अर ताने ना कोई बाहर के सैं, अपने तै बड्डे सैं, थोड़ा बहुत कह भी दें तो के हो गया? कित टेम आओगा स्याणा अपना। सारा दिन तो घर का धंधा फूकूं, एकली से मन्ने के काले चाब रखे हैं। माँ है, माँ किमे सुणा दे है, नौकरां की ढाळ हुकम जमाए जाए। कोई बात ना, बड्डे सैं, उनकी तो मैं सुणूंगी अर सेवा भी करूंगी स्याणा, पर मेरी मान ले, दो पैसा का काम लाग जा करण, कद लग आपां न्यू दूसरे के टूकां पे पलदे रवांगे? स्याणी, टेम आण दे, आज बुरा टेम है, तड़कै अच्छा भी आओगा। न्यू माड़ा मन ना करया कर तू। मन्ने तो लागदा नी, यो अच्छा टेम कद सी आवेगा। अच्छा, जब म्हारे घर का किमे जुगाड़ होंदा, तो भी मैं थोड़ा बहुत कहण जोगी हो जांदी। मन्ने तो कितोड़े का भी सहारा ना दिखदा। वा नौबत कोनी आवे, घर क्यां तै बात ना पुछाइए तू, अर ना बताइए अपनी बात। तन्ने बेरा है ना, वे भी टेंशन करेंगे, के फायदा है, अपना घर का मामला है, घर में सुलझावांगे। फिर मेरी मान ले, भिवानी जा आ, किते कंपनी में बात कर ले, सुबेरे जावै अर शाम नै आ ले, इन्नै भी अच्छा लागण लाग जाएगा। देखे, न्यू कहा करैं, माणस काम का प्यारा होया करे, चाम का प्यारा नहीं। देख स्याणी, मैं दो इंटरव्यू की बाट और देखूं, इनका रिजल्ट आ जाएगा ना, फिर मैं लाग जाऊंगा किते कंपनी में, बस। देखिए, मेरा तो समझाण का फर्ज था, बाकी आपकी मर्जी, किमे करो ना करो, आप देख लियो। अरे एक बार प्राइवेट धंधा में पड़्या पाछै है ना, फिर सरकारी नौकरी की तैयारी कोनी होवे। मैं पागल कोनी सा, मन्ने बेरा तन्ने ताने सुणावैं हैं। बेरा है मन्ने, आपने बहुत मेहनत कर रखी है, पर यो भगवान कद सुणेगा अपनी? सुणेगा, ये बहुत जल्दी सुणेगा, चिंता ना करया कर तू। देखिए, इस कमरा का पंखा झले ने कितने दिन हो लिए। जे तू काम करदा हो तो माँ बाबुआं ने भी इसा अच्छा लागे, बाज बाज राजी राजी बोले। खून तो मेरा फूकै स्याणी, वे तो सोवैं एसी कूलर नीचे और अपणा नीचे पंखा भी कोनी, फिर करां तो करां के बता, जोर तो कोनी चालै। चालेगा जोर, चालेगा क्यों नी? जे तू ए किसे कर्म का कोनी, तो के करूं? तै भी मन्ने ही सुणाई जा। और किस तै सुणाऊं? किस पर पार बसाओ मेरी इस घर में? कर ले जा, काम कर ले, ना टेंशन दे, पहले घणी भड़क रह जा। काम ए करण ती ल्या राखी हूँ मैं इस घर में। बहू बणा के ना ल्याया था मन्ने, नौकरानी बणा के ल्याया था। सुथरे भोग भोग राखे हैं मन्ने। उठ ले बे। चाय बनाऊं के? बस मन्ने तो पी लिया, दूध पी लिया, आंदे प्या दिया तन्ने। हद होगी भाई, माँ बापू भी जमा ए कोनी सोचैं। बेबे, एक सलाह लेणी थी, अर जाए तो तू बैठाई सै। मैं न्यू सोचूं हूँ, कीर्तन करवा ल्यां। छोरयां की बढ़िया तरक्की होण लाग रही है, बढ़िया काम चाल रहा है, तो बोल भी राख्या है। मन्ने के बूझे है, तू भतेरी होशियार सै, अर सारा जावै आवै भी सै, मन्ने तो इतना ज्ञान भी कोनी। ज्ञान बेशक ना हो, पर मेरी बड्डी भाण है, और अपनी बड्डी भाण तै बिना बूझे ले माँ पानी। मैं कुछ भी काम ना करूं। के हो गया? गरम पानी क्यूकर पियो? गले हो रहे सैं। बात न्यू सै। हाँ। बिना बूझे तू करे कोनी। अर तन्ने बालकां की बता दी भी तरक्की पे हो रहे हैं, ये तो मन्ने बेरा सै, मैं घरां सूं। अर तन्ने बोल भी राखी सै, तो मैं के तन्ने न्यू कहूंगी भी कोनी करना, फिर तू टाल कर देगी। जै इब ना कहेगी तो टाल कर दूंगी, फिर आगे कदे करवा लेंगे, या कोई बात हुई? ना। बड्डी तै बूझण का के फायदा है बेबे? सही। यो ही तो फायदा है। सही बात है। तू कहेगी हाँ बेबे करवा, तो करवावांगे, ना करवाओगी तो ना सही, फिर तामे राजी सो के, तेरी मौसी कैसे? ओ, कीर्तन तो अच्छा हो माँ घर में। ये ले, टाबर राजी सैं तो मैं भी राजी सूं, मैं कौन सी नाराज सूं। तो मन्ने कहूँ थी, हाँ। किसका के लेणा देणा है, किस ताईं के प्रसाद पुरसूद बनवाणा है, क्यूकर के करणा है, सारा अपणा तू देख लिए। मेरी सुणी, देख, मैं तो आणा जाणा सब छोड़ राख्या तेरे जेठ के मरया पाछे। ये तू ही जा सै अर तू ही आवे सै। माँ, तन्ने बेरा बेबे के लेणा देणा करवाओ करेगी। ना, न्यू कह दे रसोई में चाय पाणी बनाण में रह जा। इसे ते पतलून पहरे सै। ठीक, लुगाइयां में के बेइज्जती करवाओगी। फिर कीर्तन में तो माँ सिमवा देगी नया सूट। हाँ, ये इसने लो। हाँ, ये शालू। कीर्तन का सूट भी तू ही सिमवाओगी। शालू, ये बात क्यों कह सै तू? सूट सुथरा लगे बहू के। मन्ने दिया यो, फिर 2 महीने पहर के। फिर तू के न्यारी सै, हैं? ए, मैं बताऊं? हाँ। वो गधा सै ना, वो कुरड़ियां पर रंज्या करे, उसने घरां चाहे बर्फी खवा लियो। वो खाए कोनी वो। कुरड़ियां पर। सै तो नहीं। इसकी नीत में फर्क सै। सारी हाण, मेरा न्यू करवा दे, मेरा न्यू करवा दे, कोई भी बात घर में शुरू नहीं होती। पहले या दादी बन जाए, इसने चुंदड़ी उढ़ा दे माता रानी की। हाँ, एक बात बता। हाँ। मौसी तू, या आपका पीहर जा सै। हाँ। चलण का ब्योंत हल्का सै। या पांच बत्ती की नीसी ल्यावै ले दू, उन पांचां की जगह एक ढंग का लियावै। नहीं लियावै। इसका चारा कोनी वो, जो घर आले देंगे ना, छोरी उसा ल्या करै बेटी। मामी, म्हारे भी तो हैं घर आले, हमेशा पहले पूछेंगे, बेटी किसा सूट लेवेगी, के लेवेगी, किस खातर के लेवेगी। और क्यों कोनी है तो? तन्ने तो बेरा अच्छी ढाला, पीहर में के मेरे माँ बैठी है, बाबू सै, उनके बेचारां ने लेण देण का बेरा है। ए लाडो। जिसे संदूक में उसे ले आऊं मैं। कोई बात कोनी, न्यू ना करया कर, मेरी पिलसण ल्याऊंगी ना मैं, जो सिमा दूंगी मेरी बेटी का, कोई बात नहीं, बालक सही, सिमा दूंगी मैं, सिमा दूंगी। बात के चालू हुई थी, खत्म क्यां पे होगी? माँ, तू इसके क्यों सिमवा देगी? इतने पैसे तो मेरा सिमवा देने। इसकी तो भी नीत खराब है, म्हारे सूटां पर नीत लगी रही इसकी। ए बावली बेटी, इसी के बात करे है, रुपये 3000 ल्याऊंगी और मेरी बेटी तीन वहां सिमा दूंगी। माँ, इसके सिमवाणे ना सिमवाणे, मौसी अपने आप देख लेगी। ये ठीक सै। क्यों राड़ करवा खड़ी किस, जाके चा की घूंट बना के प्या दे इनने। हेमलता, मेरी सुन। छोड़ ना सूटां का जिकरा, मैं जो बात कहूँ सूं ना, वा सुन। बाला ने कह आइए, हाँ। रोशनी ने कह आइए, बतेरी ने कह आइए, और बादो ने, और सुनहरी ने, ये सब अपने मैन, ठीक है, और अपने बगड़ में सारे ने कह दिए। ए बेटा, राजीव। क्यों बहू हाथ चोर मरा, चोर बहू के भाई, जा, बना ले तू बड़ी सुथरी ही। डंकणी इसी चाह प्यावेगी, जा। ए, कर ले, ना मोटा मुंह करे। अन सारियां इन सारियां ने कह आऊंगी और इनकी एक एक लियाऊं हूँ चुंदड़ी। चुंदड़ी लिया, ठीक सै, राजी ठीक सै, राजी हो जाएंगे, तड़के अपना बढ़िया तरिया मान सम्मान दे देंगे। ए माँ, ठीक सै। मैंने कुछ देख, थारे बेटे ने कह के, और थोड़े न्यू कहा करें कि वार फेर तो न्यारी देनी चाहिए, काम शुरू करया है तो चुंदड़ी के साथ साथ में बर्तन भी कर दियो। आजकल तो ना चाल रही है ये चीज। हाँ, कटोरे दे देंगे, हाँ, बड़े-बड़े कटोरे मंगा लेंगे। बता, एक बात तो सै, हाँ। मैं तो बीच में एक वो ठेस हुआ बिठा रखी सूं। क्यों? छातर तो कसूती सो सासू बहू है। क्या तो? बहू उस तै तेज और सासू उस तै तेज। सासू तो न्यू कह मैं चुंदड़ी ल्या दूंगी, अर बहू न्यू कह कासण दे दियो, वा दूसरी आओगी, वा न्यू कह किल्ले नाम करा दियो, एक कदे घर नाम करा दियो। ए मौसी न्यू बता, ए जाओ। अपने घर में ये चीज तो देखते आए हैं छोटे छोटे ते। एक कुछ ना होता, मैं तने कहूँ, भगवान म्हारी बेटी और तरक्की करो, हम तो उसकी जगह परात बांट द्यां। अरे मौसी, मैं तन्ने कहूँ, हाँ। तू तो नू ही है ना, मन मोटा, चोर मन लेके भाजी जा सै। इब एक बात बता, थारा बेटा है, ये अगर कोई भी काम करे है, हाँ। तो सोमबीर जेठ जी ने पूछे बिना करे है? कोन करते ने? हर जगह गेल लेकर जा, गेल काम शुरू करो, इस तै अच्छा और परिवार के होगा? हाय, इब तू न्यू लगा ले, तेरी मेरी वो बात आ गई, बहू देख बीच में किसी की बोली सै, बोले मौसी आप ल्या देगी। मेरे तै ज्यादा तो मौसी ने मानने सारे टाबर है। हर बार तो आओगे ना जद वे पहले न्यू कहे, मौसी कड़े गई? अरे मैं के मर गई, मैं बारणे में बैठी सूं। तो इसमें राजी हो ले ने, कोख तै जामण आली की इज्जत तो सब करे। हाँ। जब मौसियां ने माँ बना हुआ बालक असली। असली है जिद्दे तो बताऊं मैं। फिर? अच्छा, हाँ। इब रागण ना गावे। मेरी तो बड्डी बाहण सै तो बड्डी ही रहेगी। बालक किम्मे समझो चाहे ना समझो, मेरे खातर तो मेरी बड्डी सै। ना, ठीक सै तो। और मैं तो तेरे तै बिना बूझे किम्मे नहीं करूँ। ना करे, चाहे सुसरे का काम हो और चाहे ना हो। ना करे, राजी होके कर। बस तै। ठीक सै ना? पर एक काम तू कर दिए मेरा। बोल। मैं न्यू कहूँ थी, अब तड़के एक बहना सारियां का कह तू आइए, तू फिर भी बड्डी स्याणी है। कह आऊंगी। अच्छा लगेगा तेरे मुंह तै, ना न्यू कह देंगे। हाँ। अब जेठानी ने बूझती कोन्या, बाहण ने बूझती कोन्या। सही बात। लोगां के दिमाग में या भी तो बात बड़ी इसी तेरी बेइज्जती ना तो होण दी और ना होण दी। बस तै। ठीक सै। मैं तो यही बात कहूँ थी। बुला रे। हाँ बाबू। के हो गया, आसंग कोनी? आसंग तो सै, मैं तो लोट रहा था। वो रामधन पै 3000 रुपये लिया था के? लिया था बाबू। क्या खातर? फार्म भरे थे। क्यों हम रोड पर बैठे सां, अक भीख मांगां सां, घर में रुपया कोन्या, दूसरे मांगता ने के चाहो, हमारी बेइज्जती कराना चाहो के? बेइज्जती वाली तो किमे बात कोनी बाबू, भाई और वो मांगे थे, वे नाट गए, फिर मखा ये रोण आगे रहेंगे, इससे बढ़िया नौकरी लाग के उसके दे दूंगा रुपये। तो मैं तेरे ते कै बार रो लिया, बराबर के भाई सै, दे तो 100 बार दे दे, ना दे तो एक बार भी ना दे, कई बार मांग लिए चाहे रुपये तू। फिर तेरे समझ में ना आओ ना, कहूँ था ना पहले, देख ले किते काम धंधा, देख ले किते काम धंधा, फिर ना बाबूजी ने तो खाट चाहिए 24 घंटे सोण ने। बाबू, इतना पढ़े लिखा फायदा क्यों है मेरा? अच्छा, तू बड़ा स्याणा है, छोटी नौकरी तू करिए मन्ने यार, बड्डी तन्ने मिले कोन्या, ठाली बैठे रहिए इतने। मिलेगी बाबू, मिले क्यों कोनी? तामी उल्टा बोलोगे तो कड़े नौकरी मिलेगी? हाँ तो बेटा, जिद्दे कहूँ सूं, अपना छोटे शुरुआत कर कर फिर सीढ़ी टू सीढ़ी चढ़े ऊपर ने। नरसिंह। हाँ भाभी। सारी हाण क्यों सिर पर चढ़ी रहा है, लोटा भरा है? ठीक कहूँ भाभी, गलत ना कहंदा। और तू घणी मेर मन्ने ले इसकी। मेर तो न्यू है ना, छोटा तो रह गया। अरे ये दोनों बंटने लग रहे हैं ना, एक तो हमने भी घरां चाहिए। घर ने क्यां में चाहिए यो? बता के करना है घर ने, घर ने मारे यार। एक तो अभी करी जाओगे सारी उम्र। तो इतना मेरे चाले है, इतना तो करूँ छूं। तो इब्बे घणी उम्र पड़ी सै, कर लेगा। करे ना हुआ नहीं ना, इब तो पहले कदे का कर लिया, इन्हें ठाली बैठ के खाण की बाण पड़गी। तू खड़े हो जा, तेरे मौसी बोले तन्ने जा। तन्ने तो भाभी सिर पर चढ़ा लिया यो, बराबर की बाजू सै। स्याणा टाबर हो रहा है, सारी हाण कांस करोड़ी माड़ी हो सै। अर जे और किमी सोच गया, फिर क्यां बड़ांगे, आप न्यू बताओ तम। अर फिर घर में अपना घाटा भी क्यां का है? तो भाभी कमी तो कोन्या, इब नू नाक कटवाओगा के? आज दो किसे पे ले लिए, तीन किसे पे ले लिए, अच्छे काम सै ये। और मन्ने कमी क्यां में छोड़ दी? बराबर का कर राख्या, ब्याह त्याह दिया, और के इसके बड़ पीपल बधाएंगे भी। अपना कमांदा कौन है? किते बाहर ने लिकड़ेगा, जित्ते कमाणा सीखेगा, घर ने बैठे कित्ते ना आओ खाण ने। अच्छा, न्यू बात सै, उधारे क्यां लिया है यो? क्यां तै लिया है रे? बेरा न्यू बोल्या फार्म भरूंगा, बता घर ना हम देण तै नाटां थे पैसे। या बात तो गलत करी है। इब वो के सोचेगा? अब सुसरे हूँ तो चौधरी बण्या हांडे है, अठन्नी गोज में कोन्या मांगते हांडे। वो न्यू सोचेंगे, इसने बेआदरा कर राख्या सै। फिर सोचेंगे। यो अपनी नीची कराओ सै ना। फिर तो दो चार मैं भी सुनाऊंगी, यही बात थी, तूने पहली बताओ और तभी। अरे भाभी, मन्ने न्यू बता इब इसका फर्ज कोन्या के, और के बधेगा इब इसका? अपने किते काम कोनी करता, बराबर की बाजू सै। इसने मैं भी घणी बार समझा लिया, बेटा बराबर ये हैं, अर कोई भी पीठ दिखाई जाएंगे, बेरा कोन्या तने। जै न्यू कह माँ मैं के करूँ, बोल्या, मैं तो हांडूं तो घणा ए सूं। फिर वो दोनों भाइयां ने देख ले, कमाण की कितनी लगन सै, भाज्या हांडे जा सै। और फिर किते न्यू दिखा उरे 1 रुपया बचता और म्हारे चवन्नी लागत सै तो भाज के जा सै। इस कारण तो बहू भी कुरण कुरण करी जा चटण ती। वा भी बालक न्यू सोचे है, जण तेरला कमावे कोनी, सारां तै घणा काम करे बहू। उसने भी दो चार हम कह दिया, वा भी सुणे है बेचारी। हाँ, तो वा भी कहण लागी, वा कत्ता है चुप रहेगी, के करेगी, वा क्यों ओटेगी बराबर या की? ना क्यों, और ओटणी पड़े है मजबूरी में उसने। फिर? न तो कोई को ओटे नहीं। और इसका लोड बड़ा धींग हो रहा है, इसका समझ में को आंदी ना। ये उधारे लिया, किसकन लिया, न्यू तो बता दी होगी, वो दी आइयो। बता दीदी, आऊंगा, फूक जाऊंगा, फिर इसका तो इसने एक बार तो जी तो न्यू करे सै कि उसकी अठन्नी ना देखा, छह साल का जूत लाग गए इसके। बेइज्जती थारी होगी, इसकी तो कोनी हो। बेइज्जती, इसका तो अक्कल लाग जाएगी। इसका तो अक्कल मैं ला दूं बेटा, उधारे उधारे ना लिया कर। तेरे बाबू बैठा है, पीसे कोनी अंदर है। और दूसरा लिया होगा तो बेइज्जती है तो। ले दी आऊंगा उसके तो मैं कर आऊंगा कि मैंने बात। और फिर समझा दिए इसने। समझा दूंगी, सारी हाण तम ना कहा करो, कड़ नाम घणी सा। थारा दुख मान जाएगा टाबर तो। मैं भी, मेरा भी खून जला है, बैठे बैठे देखूं हूँ जी दे। या तो सही। देखो भाई, के होगा इस छोरे का, इसका कदे अक्कल आवेगी कि ना आवे, राम जाने के कर जाए, के ना। ए, पूनम। हाँ। आ गई जीजी? आ गई। मैं न्यू कहूँ थी, ये बर्तन धो दिए हैं, इन बर्तनां ने जचा दिए, अर मैंने चून बे राख्या है, रोटी घाल दिए, इतने मैं डांगरां ने भीतर बांध आऊँ, घाम हो रहा है करड़ा। अच्छा महारानी, तेरी नौकर लाग रही हूँ मैं? बर्तन जचा दिए, रोटी बना दिए, एक आधा और काम बता दे, उसने भी कर दूंगी। अर इस काम ने तो मैं पागा बांध के कर दूं, तू दो काम ना बताओ मेरे ते। किसी बात करण लाग रहे हो जीजी? ठीक तो हो? किस बात तक बोलो आप? मैं तो ठीक हूँ, दिमाग तो तेरा चाल रहा है। मन्ने के कर दिया? शर्म आ तने, काम बताती आणा। क्या हो गया? लपटी डेंट की बेटी तू। क्या हो गया? काम बतावे है, बर्तन जचा दिए, रोटी बना दिए। जीजी, मैं तो न्यू कहूँ इतना। अपने बाप के घर नौकर के ना देखो ढेर इसने। हाँ, इब अपनी शक्ल देखो तो नौकरानी लग गई ना। हाँ। ठीक है। टाटा बिरला की बेटी है बावली। न्यू क्यां तै कहण लाग रहे हो थम? अरे, बड़ाई तो करूं तेरी। बार बार मेरे बाप पे क्यों जाया करो? इसी के भुंडी कर राखी मेरे बाप ने थारी? तने काम बताना था ना, तो एक दो नौकर लियावे अपने बाप के ते गेल, और उन तै बता दे, वे करे जाए तेरा। तू हमने टूक टूक का राख रखी है, थोड़ी है के? न्यू बता ने, ओढ़ण ने कपड़ा देण लाग रे, खाण ने टूक देण लाग रे, हैं? हांडण फिरण ने भाड़ा भी देवां सां, और के चाहवै, तेरा का काम भी करां हम? चाहवै तो न्यू है बेबे या, ठीक है, बाप ने तो दो जोड़ी सूट दे कर के मार दिए धक्के, अरे इब इन्हें दुखी हम करणे। हे जीजी पूनम, गैरत कोन्या इसमें, जे इसके या शर्म होंदी, तो के अपने तै आँख मिला लेती, और या मिला देती जबान। हाँ, हाँ, जीजी, सही कहो तम। मेरी कड़ै आँख मिलाण की औकात है? क्यों मैं गरीब की बेटी हूँ? क्यों? क्योंकि मेरा आदमी कुछ काम ना करता। यही सजा है ना मेरी? हाय, हाय, तेरा रोणा, ये आंसू तो आँखां पर धरे रहो हैं, जब देखो गंगा जमना दोनों बहा दे सै। ड्रामेबाज। के चाहवै है? कुण मर गया म्हारे, न्यू रोवे तू, हैं? हजार बार कह रखी है, काम करती ना रोया कर, ना तो किसी दिन बर्तनां में परे नो ले ले, मेरे ऊपर पड़ेगी। और काम चोर। के? शर्म आनी चाहिए थमने। मन्ने शर्म होनी चाहिए, मन्ने बेशरम बोला तू, हाँ? खानाबदोश किते की, के औकात है तेरी? कोई औकात कोनी। आज जब मेरी जगह तू खड़ी होंदी। कटोरा ठा रे रोग लुगाई, न्यू कोना भरा तेरा, रोई जाइयो और मांगी जाइयो उड़े। ठीक कमाण की तो नीत सै कोन्या। रांडी रंग में दोनों एक से। देख्या, देख क्यूकर गई है रोंदी रोंदी। ये आम ही इसने और के सीख रख्या है? इसे पे करवाणा काम, देखो कै दिन रोवेगी। ओ। छोड़ गई भी नाड़ी। रहण दे ने, छोड़ दे। ये टेक दूंगी, अटेंगे ये। उनका रोना पूरा ना होई भी। तो सब लड़ गया। रुक एक बार। के हो गया? मन्ने रुकण की कही, मन्ने तेरी सलाह कोनी मांगी। माए! रुक जा, बात नहीं बढ़ाया करदे। चुप हो जा, आज बोला ना तू। बाबू! सुन तो ले। के बात होगी? रुक, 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 हो रहा देवर है। तमने के बेरा कोनी भाभी? क्या हो गया? क्या किलकम किलका हो रहा है? इन बन्नो पे बूझ ले बाबू। हाय। इनने के करया था दोनों ने? बोलण की तमीज तो सीख ले। बन्नो। बन्नो, भाभी है तेरी। बोलण का लक्षण है, मन्ने कोनी माँ, मन्ने सिखाण लाग रही, तू इनने कोनी कहंदी, इनने सै लक्षण है। बाबू, देखो ना, थारा कती स्यामी किसी की इज्जत देण लाग रही हो हमने। और तमने इज्जत दे भाभी, वा बात कोनी बतांदी तू। के कर दिया हमने? दोनों के दोनों मिलके ने इसने पिटण लाग रही थी बाबू। हाय कमांदा मैं कोनी। ए झूठा, तू काम की कहंदे पीट दी वा। क्या हो गया? बाबे, मन्ने मेरी आँखां देखी, झूठ तो ना बोले कम से कम। तेरे मुंह में जबान कित आई सै, तू इतना बोलण लाग रहा है। मेरी बात सुन ले बाबू, कमांदा मैं कोनी, इस तक कहने की कोई जरूरत नहीं सै। लियो। अरे तू आज ताईं मेरे स्यामी ना बोला, आज लाल तालिया की जिद स्यामी बोले है के? स्यामी बुलवा बाबू तू। मैं स्यामी बुलवाऊं सूं। तू इनने कोनी कहंदा तू। आज तक तेरे कै बार मार ली मैंने, आज तक तू स्यामी ना बोल्या कदे। बाबू, मैं हाथ जोड़ूं, मन्ने इस घर में कोनी रहना इब। हाँ, या है ना असली बात तो। ना रहना तो बेटा, सारे दरवाजे खुले सैं। तेरा जी करे उठे रह। इसकी बहू ने कोई किमे ना कहता, या बहुत घणी खतरे की घंटी है या। ए माँ, तू तो कम से कम शर्म कर ले। मांस मरवा के छोड़ेगी या। हाँ, शर्म हम कर ल्यां। तेरे शर्म के झंडे बंध रहे सैं ना। नरसी, ये लुगाई पै ताईं बात सै, क्यों मुंडे हो सो बीच में? मौसी, मौसी, बेबे। एक बात बता, हम तो कोनी सुणां, क्यों सुणांगे हम किसे की बिना बात का है रे? अरे इसमें तेरी बहू का भी नाम सै। तो पिटोगे इसने तामी। न्यारी सै। किसने इसके गोली मार दी? बकवास करण लाग रहा। हाय, के करया तमने? किसने ना मारे माँ? काम धाम किमे करना कोन्या, टसवे बाह दे सै, जयराम जी की। यो साहब है ना तली का लोटा। अपना बैग पैक कर ले, कोनी रहना है पूरा। हाँ, तो न्यू कह दे ना। असली बीमारी तो या सै ना, इन्हें घर में कोई ना रहना। ये तो पहले लिकड़ जाए, शहर सूना हो था। बाबू, इसकी बहू ने गुलछर्रे उड़ाणे सैं, आड़े बंधकी रह ओड़ परिवार में या। भाभी, तेरे पे कोनी बूझदा मैं, बाबू तै बात करूँ सूं। ना पूछता ना भाई, मन्ने बता दी, सारे रास्ते खुले हैं। अरे आजा, के सुणै है तू इनकी? रास्ते खुले, कितने जा? कपड़े घाल। कमाना तो बस देख लिया मौसी। हाय बेटी, ओ के नहीं जागा। कुछ ना कही माँ मन्ने ते। अरे उड़ै खाण नै भी चाहिएगा, एकले बैग पैक करया तो किमे ना होवे। उस दिन तू ठीक कहवै थी सैनी, अक या बहू मेरे घर में गलत आगी, आज पड़वा दिया ना ढूंढ, बसा बसाया सारे का सत्यानाश कर दिया। या चाहवै नू थी। अरे कमाणा धमाणा ना है तो कम तै कम आराम तै बैठ के खा तो ल्यो। इसका आराम तै खाया भी हजम ना होता। ए माँ, इनका तो इस बात का दुख सै, एक तेरे दो बेटे का काम क्यूकर बढ़िया चाल रहा है, क्यूकर हम ढंग तै रवां सां। तो गला घोट द्यां के उनका? अगले कर रहे सैं, दिन रात ना पड़ते, मेहनत कर रहे सैं। देख, देख। हाँ, जा बेटा, बाहर न जागा ना, आँखां में ढीठ आऊंगी, कमाओगा जी ले। अरे किराया देगा ना, जब बेरा पट्टेगा, अक रहा कित करता तू, हरामजादे। ठीक सै, चार दिन बाहर न रहोगा, आप आँख पीली हो जाएंगी। उन ब्याह में लड़ाई म्हारी भी माच्या करती। झुंड में कूकर है, करे कट्ठे। इब तो ही ना कमाया, इब कमा लेगा यो। छोड़ दे ना अपनी तू। क्या करो है, बता, गए तो गए, जानिए रे क्या करे के, लाग रही टसवे बाहण। चल, ये कर ले काम है। तू क्यों रो सै भाभी, उसके कर्मां में यो सै सुसरे के। जै इसा काम का हुआ, तू रे ने काम कर ले आयो। तू न्यू बता दे, एकला बालक हो ना, चलो ना कमाओ। अरे जब जिम्मेवारी उसके ऊपर पड़ जा है, तो उसका फर्ज है बेबे, दो पैसे कमाण का। और नौकरी ना मिलती तो दिहाड़ी कर ल्यो। कह तो कितना है, लो, घर तो नहीं काढना चाहिए ना। हमने काढ्या? ए, तू बावली बात करण लाग रही। हमने के हाथ पकड़ के काढ्या है? अपने आप लेके गया है अपनी बन्नो ने। और बेबे न्यू जानिया तो जागा, कद लग डाट लेगी। इमे चाहे बालक होया, चाहे खसम होया, चाहे बहू होई, कोई ना डट्या करता किसे के डाट्या तै। और इतने बड्डे कुणबे में रहोगा ना तो बेबे कमा के खाणा पड़ेगा। इब दो चार महीन्यां में, दो चार दिन में, दो चार हफ्त्यां में आपणे अक्कल लाग जाएगी, बेरा पट जाएगा अक दाल का के भा है। चुप हो जा ना माँ, क्यों रोण लाग रही है? चुप हो जा। क्यूकर चुप हो जा? भूखे रहेंगे, तिसाए रहेंगे, दोनों बालक घर ते काढ दिए। माँ। हाँ बेटा। के बात होगी? देखिए, जब की रोण लाग री, ना कुछ खाती है। बेटा, मन्ने बात भी होगी, जब की मन्ने कोनी बेरा के बात होई सै, के ना होई सै, सारे इकट्ठे हो रहे तो बताई। तो फिर तन्ने ना बेरा तो रो क्यां खातर सै तू? सोनू ने, सोनू बहू ने घर ते काढ दिए, तेरे काके रोले करके ने। अर तेरी मौसी भी सेती लागी, सेती दोनों बहू लागी, मन्ने नानू बताओ बात के थी, के ना थी। घर ते काढ दिए? घर ते गए बेटा। हाय वाह। अरे मेरी सुन ले। अरे उसमें किम सोनू की गलती पाओगी? हाँ बेटा, गलती तो जाहिर है, के घर ते काढ दे के। अरे वो कड़े रहेंगे, के खाएंगे, के पीवेंगे? क्यों कड़े रहने में, बालक सै वो। बेटा, और फिर घर ते काढ्या सै तो कोई रीजन होगा माँ। मेरे काका ने कोई गलत फैसला लिया सै के आज ताईं? काका खूब सुथरे फैसले ले, तेरी मौसी भी सुथरे ले सै। अर तड़के नंबर मेरा भी आओगा बेटा, मैं जाऊंगी तेरे मामा गई। तू पढ़ा दिया, लिखा दिया, पायां पै खड़े हो दोनों भाई, तम भी नौकरी लाग रहे हो। हाँ। थारा घर सुथरी ढाल बसाओ बेटा, मैं एक दिन भी कोन्या इस घर में, मेरा जी नहीं लगेगा। नहीं तो बहू बेटी घर ते लिकड़ गया जी। ये तो तेरा के दुख सै, वो आपका बेटा था, उसने वो काढ्या सै, तेरा किमे तकलीफ हो तो बता। अच्छा, आपका, तू भी न्यू बोलण लग गया, आपका, मेरा कौन था वो है? ठीक सै बेटा, हम दाखिल दियो, बदियो, अब मैं एक मिनट भी कोन्या इस घर में ही। क्यों जाओगी देख माँ, तू? मैं जाऊंगी। राजी खुशी जा ने। हाँ, राजी तो तेरी खुशी, 100 बार मर्जी। थारी ओड़ तो मैं राजी खुशी जाऊंगी। हैं? ना, न्यू रोऊं नहीं राजा। मैं कोनी रोऊं बेटा, अर मेरा ही पूरा इस घर में जी कोनी लागे। मेरा बस न्यू ला ले, मेरे बेटे का पाणी छूट गया ना, तो मेरा भी इस घर तै पाणी छूट गया। के बात, तन्ने बेरा सै किमे बात का? कुछ भी बात ना थी, काम के ऊपर कर दी बात। तो काम पर तो के आज होण लागे सै, जब तै आई जब तै हो रहा काम पर उसका। फिर वो बेरा नहीं तन्ने सोनू का? ऐसा है वो सै। मैं के बताऊंगी? बोली, कुछ कोई बताऊंदा कोनी, बात के सै? आ जा स्याणी। ओहो, बैठ जा। यो ए घर में लाके। तन्ने बेरा ना, चाणचक दे ही आए हाँ। और सारी दोपहर तेरे गेल हांड्या हूँ। कोई कोन दे, पहले एडवांस रुपये मांगे हैं। यो भी बड़ी मुश्किल तै मनाया है। न्यू लावा भी ना होंदी, रुपये दे दिए। इतने किमे न किमे स्याणी करांगे। और भगवान न्यू कहा करे, बुराई सूझे ना जिद अच्छाई भी आया करे। तो मन्ने न्यू लागे भाई अच्छे दिन आने वाले हैं अपने। अगले महीने रिजल्ट आना है, के बेरा तुक्का ही लाग जाए। कोई बात ना, कर लूंगी मैं एडजस्ट क्यूकरे भी इस घर में। Our you के, जब तू मन्ने झोपड़ी में भी लेके जाओ ना, मैं उड़े भी रहने तैयार थी, लेकिन आज मेरा मन दुखी भी है, अर एक कहन तै बहुत खुश भी हूँ। न्यू नहीं समझ में आ रहा मैं खुश हूँ या दुखी हूँ, क्योंकि जो तन्ने आज मेरे खातर करया है नी, वो कोई ना कर सकता। आज तन्ने सही साबित कर दिया आदमी, ज्यूकर तू मेरी सपोर्ट में बोल्या है। तो स्याणी और के करूं, मन्ने तो आखां देख्या था। आज लग तू बताया करती ने, मैं न्यू कहा करदा, ना बोलिए उल्टा, ना बोलिए। स्याणा, आज इस लड़ाई की उसतै, मेरी वजह तै तेरा परिवार तेरे तै दूर हो गया। किसी बावली बात करे स्याणी, भगवान राम ने भी 14 साल का बनवास काट्या था। अपने भी दिन न्यूए चले जाएंगे, और कदे न कदे है ना, भगवान जरूर सुनेगा अपनी। चिंता ना करे तू, जो हो अच्छे खातर होया करे। चल सफाई करांगे। मैं कर लूंगी सफाई तो, तू किमे जुगाड़ कर ले। स्याणी तू एकली तंग हो जाएगी, फिर रसोई का सामान भी ल्यावांगे किते तै, आजा। चल, वो सारा कबाड़ खिंड्या पड़्या पूरे। हे भगवान, या तो तन्ने जमा पैरां तळै धरती खींच ली म्हारे। किसकी आई पड़ी है? सब किमे बढ़िया चाले था, सुथरी जिंदगी काट रहे थे। हाय तो मन्ने बेरा किसने गेरी सै। सुसरे, आप तो किमे करण धरण जोगे थे कोन्या। आगे के? हाँ, के ठीक ठाक तो सो ना? मैं तो ठीक ठाक सूं, मेरे पे किते बिजली पड़ती ना। ज्यूकर फोन पे बोला था ना, मैं तो जी लिकड़ गया था। मखा माणस किमे सोच ना जा। अच्छा। हाँ। ये एक बात बता, रुपये न्यू गेल थोड़ी मरया जा है। और मैं न्यू कहूँ। तो हमने पैर कती ना बेरा पाट्या। आदमी की इतनी तो परख होया करे, अरे बिजनेस करे उसने तो बेरा होया करे। अच्छा, ठीक है, माणस भीतर का किमे था, बाहर का किमे था उसका। जिद वो न्यू कहता ना, आज साझा कर लो, इब न्यू कर लो, जिद तो वो न्यू जमा जी देण नै हो रहा था। अब बेरा कोनी कितने बड़े बड़े आदमी आके कंपनी ने खरीद लेंगे, और वो म्हारे वो जो मत ऊंचा बोल रहा है, सब कहने बता दे रुक्के मार मार के। तो और के करूँ तो, मर्दां के नहीं करदा। इब तो घर में इज्जत सै ना, एक कमाई रुपये कारण है, ना तो सोनू बरगी जात हो जाएगी तेरी, के रुक्के मारण लाग रहा है। देख, इसा ही नहीं होना चाहिए। ओल्ले पल्ले की बात होया करे, कमाई नै टोटा नफा। अरे तू न्यू कह्या करे, एक लुगाई का ही तो हाथ है माणस के गेल। तू बता, कोई तेरे दिमाग में कोई राह है? लुगाई बिक जाए भी, लुगाई के करे? लुगाई तो पूछ के करे था यो काम। जित तो मन्ने भी, तू भी न्यू कहती है, सही काम करे है, अर पूछ के करया था के, एक दो बार तो सारा ते पूछी थी। मेरी बात सुन। हाँ। कोई हल दिखा है फिर? मन्ने तो मरण तै आगे कोई हल कोनी दिखता। बावळा हो रहा के, मरे, मरे के, एक जिंदगी दी है राम ने। एक जिंदगी दी है, तो मन्ने तो न्यू लागे तेरी पिलसण बनेगी। कई देर हो गए सोचदे ने। हाँ। मन्ने तो एक बात ध्यान में आई है, वो माँ धोरै टूम धरी है, मेरी भी, आपकी भी, खुद की। तेरा दिमाग खराब हो रहा सै के? उन टूमां ने भी डबो दूं के? अरे तू न्यू बता। डबो क्यों गयो? उतर जाएगा कर्जा। अरे माँ तो टूम तो हमने कदे बार त्योहार पहनने भी ना दे। तेरे पे तो भरोसा करे है, तन्ने तो दे ही देगी। कह दी मैं पॉलिश मरवा के ले आऊं। बात तो ठीक है, भरोसा तो करे है, फिर बात मान लेगी के? के? कह के तो देख, अपनी माँ ने नहीं बुला सकता तू, सौ बहाने बना दे माणस। ना गोली खा जा, सल्फास ले दूं, एक मैं खाऊंगी, एक तू खाइए। डट जा, न्यू अर्थी ना उठण दूं। माँ है किधर? इधर है। माँ! ए माँ! माँ भी ना सुणे। अरे भाई, चप्पल मेरा ना कित गई है? ए माँ, चप्पल मेरे लिए ले ले। अरे तेरी चप्पल आवा सुन। आजा दादी, उरे ना जा। माँ ले गई थी। के माँ, तेरे बहू बेटे? हाँ, ठीक है। अच्छा, फिर बहू बेटे हो तो गोड्डा में बैठोगे? गोड्डा में बैठने की आंट कोनी होंदी। और माँ ए, तेरे तो एक बात बताऊं मैं, एक नया सुनार आया है। Our new बोल्या, जब माड़ी बहुत टूम काली पीली हो रही हूँ, सोने में कोई दिक्कत हो, चांदी में कोई दिक्कत हो, जमा ए माँ, इसी चकाचक काढ दे ये तो बात ना बोला, उन्होंने कहा, वही वो नई नई दुकान करी है। अच्छा। कंपनी कर रहे हैं ना ये, उड़ै तो जान पहचान होगी। अच्छा। उन्होंने कही वो तो शुरुआत थी, वो सस्ता में निपटा हुआ है। सस्ती मतलब सस्ती बना देगा? तो मत, न्यू कोनी होया करेगी, थोड़ी बहुत टूट फूट हो रही हो तो एक्स्ट्रा सोना साना लगा सस्ता में कर देगा। अच्छा, अच्छा। उसने माँ काम चलाना है। वो तो गुट्ठी का धागा बांधी हांड्या करे, दे दे टूम, पॉलिश मरवा ले आओगा। ना रे, पड़ी रह, क्यों सुसरियां वो करो? माँ। फिर बेरा के है, जब कदे किमे जरूरत होगी, जब अपना नई बनवा लेंगे। अगले के रेट बढ़ लेंगे, पिचाण मारया सोना थोड़ा सा। और आगे जो हो गया यो 1.5 लाख है, जिधर our new है सोना में सोना बढ़ने लग रहा, रुपये ना लेता वो। तो गुट्ठी में तो थोड़ा बहुत सोना रलवाना पड़ेगा। जब बे तो सस्ता रह जाएगा ही बे। मेरा खास मित्र है जमा। अर पाछे तन्ने बेरा भाव बढ़ जाया करें लोगां की। एक बच्ची दुकान चाले पाछे। फिर टूम, भाई, टूम देण ने जी तो को करता ना। मेरी तो टूटी फूटी, मेरे धोरै धरी रहण दे, के आग लाणी सै, मैं भी ना पहरती इनने। जिद्दे तो कहूँ माँ, ठीक है, क्या क्या को लगानी, आगे सोना चाहिएगा, एक तड़के के टाबर होंगे, और जिद तू न्यू कही, देख, दादी ने ये टूम घाली, दादी ने ये घाली, हाँ, तेरा नाम ऊंचा नहीं होगा। यह बात तो तू सही कह, अपने है ना, पोते की बहुआं पे राणी हार बनवाऊंगी, दो उसके भी। ए माँ, पोते हो तो जाण दे, तू भी। तो यो कब है ना? कोई बात कोनी। हो जाएंगे पोते, माँ तू वो करे, तू वो टूम काढ लिया। और फिर घणा टाइम कोनी मन्ने, फिर जाऊंगा मैं। तन्ने बेरा है ना इनका, इनका तो कते टाइम में कोनी लागदा इसने। यो दो घड़ी अपनी माँ गेल नहीं बतला सकता। बेरा ना बीबे किस साथ यो बिजनेस करे सै, बेरा ना के तो यो कमावेगा, राम जाणे इसकी महिमा ने। पर मैंने कहूँ बेटा बढ़िया है, अपना लग गया रह। माँ, तू चिंता ना मन्ने, दो एक दिन और काढ, तन्ने साथ चले चलूंगा, इस गाम में ना रहने दूं तन्ने। सच्ची है रे। और? ओ फिर वो ऊंची ऊंची बिल्डिंग पाऊंगी, छोटे नान्हे नान्हे घर पाऊंगी, उनमें जी लागना और ना है। ना माँ, तू तो आड़े रही, ल्या दे टूम फिर। फिर मैं के ल्या दूं? काढ लिया, बक्से में धरी है डब्बे में। अच्छा, चाबी कड़ पाओगी? चाबी, ताला कोनी आज। हैं? हाँ। आज न्यू क्यूकर खुला छोड़ रखा है? चावल। अच्छा। अरे माँ, उठै न्यू कहे ना इसी इसी बिल्डिंग है। हाँ। मैं न्यू कहूँ जमा गर्मियां में जमा ठंडी, जाड्यां में जमा गर्म है। अरे भाई, बस चाल तो पड़ूंगी, पर एक दो दिन में उल्टी आ जाएगी। ठीक सै माँ, मैं बस ये ले। फिर कद देवेगा वो इनने? बस ये 10 एक दिन में ये। हाँ, 10 एक दिन में हो जाएगा, पड़े फोन करके मंगा लेंगे अपने के दूर से। ठीक माँ। हाँ, चल ठीक सै। भाई रे, बढ़िया तरियां करवाइए। ठीक सै माँ। ए, फोन आ गया, किसका सै? बेरा नहीं, फोन सांस लेने देना। राम राम भाई नरसिंह। राम राम, आ जा भाई सतीश, आज की ढाळ आणे होए? आगे। और परिवार ठीक ठाक? हाँ, ठीक ठाक, तै सुना। बस भाई, चल रहा बढ़िया काम। वो फोन कोन ठांदे यार अशोक अर वो कड़े जा रहे हैं, घर ही सै के? वो आज आए हैं भाई गुड़गांव से। बेरा कोनी भाई। के बात है? रुपये ले आए थे। रुपये ले आए थे? और घर के सारे कागज दे आए थे, बोले सबके साइन करवा लिए। और भाई के तो रुपये दे देंगे इतने दिन में, के तेरा मकान सै घर दे देंगे। कर। इब मेरे बेटे फोन कोन ठांदी, 15 दिन हो गए फोन करदे नी। घर के कागज? हाँ, इस घर के कागज मेरे धर राखे सैं उनने, रुपया के बदले में। अरे सुणे सै के? इब सुणो मेरी बात है, मन्नै एक हफ्ता का सोच्या सै कि एक हफ्ता दे दूँ थारे ताईं, के तो रुपये दे दो और ना यो घर खाली करणा पड़ेगा तमने। ठीक सै? बहुत बहुत धन्यवाद सतीश तेरा। हाँ, ये बात कर लिए। तो बेरा ए कोनी इन बातां का, कद तो मेरे पै साइन करवा लेगी अर कद यो काम करया ही ना। साइन करा राखी थारे सारां की, मन्नै कोन बेरा, इब तम जाणो, थारा काम जाणे। देख, मन्नै तो एक हफ्ता का टाइम दे दिया थारे ताईं। चल भाई, तेरा धन्यवाद सै, तन्नै इंसानियत के नाते यो। और पूछ लिए तम बिठा के, ठीक सै ना? ठीक सै भाई। अरे सुणे सै के? हाँ। उरे बैठी रुक्के के मारण लाग री, बुलाओ तेरे नंदलाल कित सै। के बात होगी? बोल तो सही एक बार। बात बता देगा क्या? बोलो। अरे चलो ए। रे अशोक, सुणती कोन्या? सहज बोल ले नै माड़ा। सहज बोलण के काम कर राखे सैं। हाँ। अरे के करया है यो? के कर दिया बाबू? यो ढूंढ दे दिया। अरे साइन कद कराए तू? साइन तो बाबू जिद्दे करवाए थे, पहली जिद वा कंपनी में साझा करया जिद। कंपनी में साझा करया जिद, मेरा मुंह तो फूंक दे। हाँ, इब के करांगे? घर के कागजां के साइन? घर बेच दिया इनने। बाबू। किस तरह? माँ, उस टाइम में ना हमने न्यू सोच्या कि मामी ने रुपया चाहिए था। अर जद आरती बतावां अर नै कि जमीन के कागज सैं, तम के साइन करवा। मतलब झूठ बोल ली? माँ, हमने न्यू सोची थी माँ, जो ही प्रॉफिट होगा ना, वापस ले लांगे घर। फिर वो प्रॉफिट तो होया कोनी माँ बाप, वो फ्रॉड लिकड़ गए, वे रुपये लेके भाज गए। तो जिद्दे न्यू था ना उस दिन, अरे 5-10 आदमी, तसल्ली कर लो, तसल्ली कर लो, फिर पैसा ला लियो ना। बाबू, कोन तावळ तावळ बेरा लाग्या ना, बस जिद तो न्यू हो रहा था, रुपया कमा लिया, रुपया कमा लिया। कमा लिया रुपया ही, सारे गाम में थू थू होवेगी। अरे थू थू। काका, उस टाइम में तो करी थी, हर आदमी बतावै सै फायदा है इसमें तो। हाँ, हो गया ना फायदा ही में। बहुत बढ़िया काम करया। इब होगा के, मन्नै न्यू तो बता दो, वो सतीश आया था घर ने, एक हफ्ते का टाइम दे गया है, खाली करो इसने, कित लेके जाओ, कुण बने। एक बात बताओ बाबू, जिद उसमें कंपनी में कमाया जाए तो फिर तो हमारे साथी थे, अरे घर चला गए तो हम एकदम से साथ छोड़ोगे के? अरे तो मैं न्यू ना कहता, कम से कम मेरा मुंह तो फूंक जो है। ये फूंक दिया, कोई बात ना, बालक सैं भाई, पैसा दूसरा ही लेके भाज जाते, इनका के कसूर है? हाँ, इनका के कसूर सै? हाँ। ठीक है सै। देख, मेरे तो है ना, वो टूम घणी ए धरी है, यो घर तो छुटवा ले कम से कम। माँ। ये आड़े कम से कम रह तो जावांगे ना, कित ठाए हांडांगे टांडर टेरा। माँ, वो टूम भी बेच दी मन्नै तो। हाँ? के कही रे, के कही? तू बोलिए। टूम भी बेच दी? ओ माँ, तन्नै मैं क्या तो पड़ा, क्या डरो कि गलत काम थोड़ी करे। वो टूम बेच के माँ, बस एक दो कमरा का वो लिया है, एक मकान सा। शहर में फ्लैट लिया है। टूम बेच दी? फ्लैट कोनी, वो सेपरेट सा मकान है, दो ही कमरे हैं उसमें तो। तो उड़ै म्हारा तो कोनी जी लागे भाई, हम ना जावां उड़ै। जी लागे। तो माँ, तम जा के करोगे उठै? हैं? फिर के बात होगी मौसी, उड़ै जी ना लागे तो, वा मेरे माँ गई तीर्थ पर, चल जियो तामी। और फिर उस तरह भी थारी भी राम भजन की उम्र सै। चल अपने कर ले तैयारी। कोने में पैकिंग कर ली? उसको कर ली बेटी, रेडी। कर ली तो अपने भी घाल ले, लत्ते का फेंके में। हाँ, ठीक। या औलाद देख ले, जिन पर भरोसा करया, वो तन्नै आज बेघर करके चाल पड़े। फ्लैट ले लिया, तुम के करोगे उठै, हम रह लेंगे। माँ बाप तो फालतू सैं ना, बेकार की चीज सै। अरे सुणै है के? कित बड़ रही है? बाहर लिकड़। के हो गया? क्यां तै सांसम सांस हो रहा है? सांसम सांस के, तन्नै बताऊं, आज तै भी खुशी के मारे उछलेगी। के बात होगी सै? ये देख, ज्वाइनिंग लेटर आ गया, बैंक में लग गया क्लर्क है। सच्ची में के? और झूठी में? तन्नै कहूं था ना मैं, भगवान कदे न कदे जरूर सुनेगा। सुण ली ना आज अपनी। हे भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, या तो तन्नै बहुत बढ़िया खबर सुनाई। और तन्नै वो प्रसाद बोल रखा था ना देवी माता का, हाँ। वो आज लगाया ये सब ने। अर माँ बाबू इस बात नै सुनेंगे तो कितने खुश होंगे ना। न्यू क्यां तै करण लाग रहा है? मन्ने बेरा है, माँ बाबू खुश होवेंगे और उल्टे आपां ने उस घर में बुला लेंगे। के करां, भगवान ने जिद कोनी सुनी, नहीं तो या नौबत कोनी आनी थी। स्याणा, चलो। यो तो दुख अपने भाग में था, और जो भाग की चीज होया करे ना, उसने कोई मेटनिया ना है। ये देख, बथेरे दिन रह लिए इसमें, ये अपना खुद का घर होगा। हाँ, हाँ। भगवान की दात है, सही हो गया। और कद जाना है नौकरी पे? नौकरी पे तो परसों तै है। परसों तै? और? अच्छा, तो मैं तेरे कपड़े धो के ना, हाँ, और प्रेस कर दूंगी उनके, उसकी ताई की प्रेस मांग ल्याऊंगी। अरे, ड्यूटी घणी दूर कोनी, भैणी है। हैं? और नजदीक के नजदीक सै, अपना सान घर आ जाया करूंगा। ये तो बहुत बढ़िया बात है। चल, आज तेरा हाथ का हलवा खुआऊं। ओहो, हलवा तो ऊं ही ना अच्छा लगदा। न्यू कर, एक डब्बा रसगुल्ला का ल्या, किमे आस पड़ोस में भी दे देंगे, अर अपना मीठा मुंह हो जाएगा। ठीक सै, ज्वाइनिंग लेटर है ना, हाँ। धर दिए दाम है। हाँ, हाँ। ले, मैं भाज के ल्याऊं, 2 किलो बतेरे। हाँ, 2 किलो बतेरे। हे भगवान, आखिरकार सुन ए ली तने मेरी। बहुत दिन हो गए थे, बहुत कुछ सही लोगां की मैंने। पर क्या करें, भगवान के घर में देर है, अंधेर नहीं। आज बेरा पट गया। माँ, बाबू, आड़े क्यूकर? रुक, रुक। ओए नाड़, सुन लो। माँ, बाबू, हम तो थारे धोरे आवां थे बाबू, मिठाई लेके। नौकरी लाग गया माँ मैं। नौकरी लाग गया? हाँ बाबू, बैंक में लाग गया, क्लर्क में। बड़ी अच्छी बात सै भाई, या तो। चलो बेटा। नौकरी लग गया तू। बढ़िया बात है, अपना बसो आराम तै। तामी गाम में कित हांडो बाबू? चलां के? गाम में कित? आ जाओ गाड़ी में, छोड़ दूंगा, आ जाओ। ना। घर ने चालूं मैं भी। ना, हम घर ने ना जाते भाई। किसका घर बावला? कौन सा घर? के बात होगी बाबू? बात रो जाता माँ तू। जिन पर मैं भरोसा करया करता, उन धोखे तै घर के कागजां पे साइन करा कर बेच दिया। घर बेच दिया? हाँ, खाली करके जावां, किते जगह मिलेगी, उठे रह लेंगे। रहण दे न। माँ। चाल, चालांगे। कित जाओगे माँ? अरे माँ, इब थारा छोटा बेटा जिंदा सै, अर बढ़िया घर भी सै माँ। बेटी, म्हारा खुद जी ना करता थारी गेला रहण का। क्यां तै माँ, हमने इसी के भूंडी कर राखी है, इब तो माफ कर दो हमने। अरे थमने तो भूंडी ना कर राखी बेटा, हमने कसर ना छोड़ पाप कर राख्या, हमने थम घर तै काढ दिए थे, किस मुंह तै थारे साथ? तो बाबू, घर तै काढ दिए तो आज कामयाब हो गए। अर माँ बाप सो तो हम किमे कह भी दियो तो क्या हो गया, हम तो बुरा ना मान रहे इस बात का। फिर भी भाई। हाथ जोड़ूं माँ, गाड़ी में बैठ अर चाल, घर ने चालांगे। चलो माँ। हाँ बाबू। ठीक है बेटा, बड़े बूढ़े ठीक कहा करते। बस रो ना मत तू। आखिर में जिसने खोटा सिक्का समझा है ना, वो ही काम आवे। आज मेरा ये खोटा सिक्का ए म्हारे काम आया। बिठा माँ ने, बिठा गाड़ी। माँ, रोवे ना। आ जा। आ जा।